हां, ठीक ऐ, ठीक ऐ। जै माता दी, जै बावे दी। मेरा नांऽ सुनील कुमार ऐ, में त्रोटी दा रौह्ने आह्ला, सुनील नाथ जोगी, लखलोत्रे मेरी जात ऐ। असें अज्ज जेह्ड़ा एह् कीता ऐ प्रोग्राम, कारकां गाइयां न, जां असें जेह्ड़ा प्रोग्राम कीता ऐ, एह् साढ़े पराने बजुर्ग न जेह्ड़े, ओह् बी करदे आए न। एह् परानी कथा चलदियां आइयां न। हून ते मैक्सिमम बड़े घट्ट लोक जेह्ड़े घट्ट कम्म करा दे न। असें बी हून होई गेआ कोई 15 साल होई गेआ कम्म करदे चौकियें जातरें दा। मेरे दादा होर कम्म करदे, मेरा पड़दादा कम्म करदा हा, बारी राम। अस पिच्छूं खड़ाह दा रौह्ने आह्ले आं, करतेआल सिंबल दे। ओह् कम्म करदे, असें बी उं'दे कोला गै कम्म सिक्खेआ। अज्ज उं'दी दौलत ऐ, अस बी इत्थै खड़ोते दे आं, अस बी कम्म करने जोगड़े बने दे आं। अपना पेशा ऐ चौकी जातरां करानियां, होर बी देवस्थान दे उप्पर जाना, एह् साढ़ा अपना जेह्ड़ा कारोबार ऐ। अस चाह्न्ने आं कि साढ़ी अग्गें आने आह्ली जेह्ड़ी जनरेशन ऐ, ओह् बी इसी कम्म दी जेह्ड़ा अग्गें होर बधा। असें ते चलो जिन्ना करा दे आं, अस करा दे आं, साढ़े कोलूं बी ज्यादा जेह्ड़े अग्गें बधान। कृष्ण लाल लखोत्रा, एह् मेरे पोतरे न, एह् बी कुदरती आई गे न अग्गें भाई, ते एह् मेरे बगैरा नेईं रेही सकदा। मेरा बच्चा ऐ, पोतरा मेरा। ते जो कार्यक्रम जो कीता ऐ, अच्छा कीता, माड़ा कीता, अस इन्नी गल्ल कोई आखी निं सकदे। अस कोई कारीगर निं ऐ, कोई कुछ निं ऐ। अस मतलब कि जेह्ड़ी जनता सुनने आह्ली ऐ, अस उं'दा मतलब कि धन्यवाद करने आं। तां असें सिद्धे सादे बंदे आं, अनपढ़ बंदे आं, असें इन्ना कोई नालेज निं ऐ। पर जो इ'यां साढ़े कोलों कोई सुनना चांह्दे हे, ते असें इ'नेंगी दस्सी दित्ता, सनाई दित्ता। जो पब्लिक सुनने आह्ली होग, अस इन्ना गै उं'दा आदर मान करने आं। धन्यवाद ऐ। जै माता दी।